प्यार दुलार से पालल बबुआ जब बैंक के खून आ पैसा के गर्मी दिखावे लागस न, तो बाप के पता चल जाला कि बुढ़ापा के सहारा छिया। खून पसीना के सिंचल फल जब पकलो के बाद खट्टा लागेला न, तो सालों के मेहनत बर्बाद। पाले पूछे की बेरा तो माई बाप की ये लागेला कि बबुआ सियान हो जिया, माई बाप के दुख दूर हो जाए। बाकी जब बबुआ से उम्मीद टूटेला नु, तो बाप के दुख दुगुना हो जाला। तो वो कोनो बाप कहाँ खुल के कह पावेलन कि बबुआ हिम्मत तोड़ देलन। उनकरा तो ये लागेला कि अब आगे के जिंदगी आंसू चुरा के आ इज्जत बचा के जिए के पड़ी। केहू पूछबो करी कि बबुआ कैसन बाड़न, तो बहाना बनावे के पड़ी। बचपने से बबुआ इतना हिच लगा देले बाड़न कि अब हुक हो गई। एगो बाप अब अपन दुख केकरा से कहस। जेकर बेटा हाथ से बेहाथ हो जाला न, वो बाप के दुनिया से शिकायत खत्म हो जाला।